संगी हो, तुमन मोर वीडियो देखथा लेकिन लाइक नहीं करा यार। वीडियो अच्छा लगथे तो लाइक करे करा, अउ अभी तक अगर मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे है तो जल्दी से जल्दी मोर चैनल ला सब्सक्राइब करा। जय जोहार। ना हंसिया, ना टंगिया, ना लौड़ी, अच्छू अउ बच्चू के जोड़ी। ना हंसिया, ना टंगिया, ना लौड़ी, अच्छू अउ बच्चू के जोड़ी। या ता मंगनी के गाड़ी पाए हैं आज, बम, ब्रुम, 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 ब्रुम। आज तो पूरा शिवनारायण के मेला में धुआं फैला दा, धुआं। हाँ, के कट्टा बीड़ी लेके रखे है जी? पूरा धुआं फैला देबो का कहा था? ए, तोर मुंह ला चुपचाप बंद करके बैठे हस त बैठे रहिता है, हाँ। नहीं तो ब्रेकर रही ना, ते मैं जानबूझ के पेलहा दोनों महतारी अउ पीला फेंका जहा। अजी गाड़ी ला धीरे धीरे चलावा तो। एती कतका जाड़ लागत हे, लइका के तबियत खराब हो जाही दाई। साल सूटर कच्छु नी धरे हन, पुन्नी नहाए जावत हन अउ। चुपचाप बैठे हस ना गाड़ी मा, त बैठे रही। नी तो कनपट्टा ला परही ना, त कंघवा निकल जाही तोर। अरे टूरा ला काबर लेके आस ते, हाँ? कोन कहिस तोला लाए बा? छोड़ दे रहतेस नी, एकर बड़का दाई अउ बबा करा एला। हाँ, नइ रह सके मोर बिना, कतका रोथे हा। अउ तुंहर दाई बाबू मन करा कतका अस कटाथे। अम्मा, वो अत्ती जाड़ लगत हे। चुप बे साले, चिल्ला चिल्ला के रोवत हस, एती कान के पर्दा फाट जाही मोर। तो गाड़ी चलात ह, तेला सीधा देख के चलावा, नहीं तो ठोका ठोकी जाबो काकरो गाड़ी मा। तोला का करना रे, कसनो चलावा। ये ले अउ, सीधा चलावा कबे त अउ असने चला, जा का करबे त कर। पगला डौका ए गा देहा, कहिबे त अउ चाटे सही करत हे। सीधा चलावा नी पोरवा गाड़ी ला। ठोका ठोकी जाबो ना, त बरा भात खवाने वाला कोई नी रही। अरे मोर रहत ले तैं चिंता मत कर, चुपचाप बैठे रही बस तैं। हाँ, चलते हुए ट्रक के टायर बदल देने वाला आदमी आं मैं, हाँ। त ये बाइक का चीज हे? अजी मोला डर लागत हे, सीधा चलावा ना बाइक ला। कैसे रे, अभी ले डरा गे हे तैं, हाँ? ये तो कछु नो हे, अभी मेला में देखबे तैं, हाँ। कैसे बोए बोए मौत कुआं में गाड़ी चलाहां तेला। ब्रुम, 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 ब्रुम। अजी, अजी, देखा, सीधा चलावा। वो दे आगू में पुलिस वाला मन खड़े हे। कैसे रे अच्छू, ओ आथे ते मन ह रुकी कि नहीं? भारी स्पीड में आथे। रुकी कैसे नहीं? रुके बर लागी ओला, मैं कह दे मतलब रुके बर पड़ही। अरे मैं भी उड़ते हुए चिरई ला देख के बता देथा कि कति में चिरखी ओहा। अबे लेकिन मोला डर लागत हे कि हमन ला कोनो चीज मत डारही। साले करिया, तैं ह मुंह ला बस बंद करके रखबे, तेकर बाद कोई टेंशन ही नहीं है। कोई नहीं जाने हमन ला, असली पुलिस वाला नहीं है, नकली तेला। ये दे, आगे, आगे, आगे। बे टोपी मास्टर, साले, कम कर गाड़ी की स्पीड, जाओ, एती आ, एती रोक। चेकिंग चलत हे एकरा। बे साला, अतका स्पीड में चलात हस, बंद कर तो गाड़ी ला। अरे गाड़ी ला तो बंद कर डाले, ऐसा दिखत नहीं है। साला जबान लड़ात हस। बंद कर डाले हस त घाव चालू करके बंद कर। हाँ? साला लेट बेड़हा, अतके स्पीड में काबर चलात हस गाड़ी ला? अरे मोर मोटरसाइकिल मैं हा 1 लाख रुपया दे के खरीदे हां। मोर हाथ गोड़ में मैं कतको स्पीड में चलावा, तुमन के काबर फटत हे? साले गदहा, एक तो एक ठा बाइक में तीन झन बैठे हा, ऊपर से चलाने वाला हेलमेट भी नहीं लगाए हस। अब फुल स्पीड में गाड़ी चलात हस, अउ ओतको में हमन जगह पुलिस वाला मन का बहस करत हस। दिखा साला तोर ड्राइविंग लाइसेंस। ये दे देखा मोर ड्राइविंग लाइसेंस। लाइसेंस तो ठीक है। अरे कांस्टेबल करिया, देख एकर ड्राइविंग लाइसेंस ला चेक कर। Yes sir. हाँ? ठीक है ना सर, अब जावन हमन हा। वाह, अभी तो तोर चेकिंग चालू होए हे। अउ का लागी ता सर, तेला तो बतावा। चल चल, तुमन तीनों कोई के आधार कार्ड ल देवा तो। अब आधार कार्ड वाला तो नहीं लाए हन सर। चल रे करिया, 150 रुपया के चालान बनाए मन के नाम से। का बा सर, 150 रुपया के चालान का बा? हाँ ले भाई, रे करिया, 500 कर दे, मन 150 रुपया में खुश नहीं है। नहीं सर, 500 के नहीं, 150 के बनावा, 150 के। बेटा, अभी तो तोर अउ चालान बनही, अभी तो चालू होइसे। चल, चल, तोर डौकी के प्रमाण पत्र दे। ए का डौकी के प्रमाण पत्र मांगत हा सर? उसना तो कोई नहीं मांगे, काबा मांगत हा तुमन हा? चुपचाप साला चल, जल्दी डौकी प्रमाण पत्र निकाल। का पता है कि आने डौकी मेला घुमा लाए होबे ता। अब उसना तो कछु प्रमाण पत्र नहीं है सर हमन जगह। नहीं है ना, चल कोई बात नहीं है। चल रे करिया, 500 रुपया का खाता में चढ़ा। लेवा त सर, 650 रुपया ले लेवा, अउ अब हमन ला जावन देवा। नहीं, उसना कैसे चल देबे बेटा? चल, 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 10वीं के रिजल्ट बता तोर। अरे सर, मैं 10वीं नहीं पढ़े हां, ओपन वाला आं। ओतको म ग्रेस लगे हे मोर रिजल्ट म, कांख पात के पास होए हां लटपट। साला गधा फेलवर, कोन तोला डौकी दे दिस? हमन ला एती सरकारी नौकरी वाला मन ला खोजे म नी मिलत हे। चल चुपचाप 1000 के चालान भर अउ निकल एकरा ले, नहीं तो 3000 के चालान भरवा दहां। हाँ, हाँ, चल 1000 के चालान भर अउ निकल। का कहा सर, 1000 रुपया के चालान? जतका पैसा ला तुई मन ला दे देबो त हमन मेला काय के करबो? जतका तोर कहे जात ना बेटा, ओतका का, एक्स्ट्रा मत गोठिया, नहीं तो तोर गाड़ी ला जब्ती कर ले जाही अउ तोला थाना में बंद कर देबो। अरे बाबा, भाई के दे दो जी, अउ चला एकरा जल्दी चली। हाँ, हाँ, साले लेवा। हाँ, हाँ, चल, चल, निकल अबे करा ले। अरे छोटे, आज के बाद तो हम लोग पूरा मालामाल हो जाएंगे रे बाप। अरे भिड़ू, आज के बाद तो अपन लोग का लाइफ पूरा चेंज हो जाएगा रे भाई। मैं तो इसके बाद दुबई में अपना खुद का बिजनेस चलाऊंगा और फुल पैसे वाला बन जाऊंगा रे बाप। अरे बस ऊपर वाला एक बार अपन लोग का बात सुन ले रे भाई, उसके बाद अपन लोग के जेब में फुल पैसा ही पैसा। अरे भाई छोटे, ये पुलिस वाले तो अपन लोग का पीछा कर रहे हैं रे बाप। अरे हाँ, अरे भाई, गाड़ी को फुल स्पीड में भगाओ, वरना पकड़े जाएंगे रे बाप। उतर साला ओमा ले। टूरी ला पाछू में बैठार डारे हस त मोर ले हीरो कोई चीज नहीं कहत हस। अरे का होगे साहब, गुस्सात काबर हा? उतर बे साले स्कूटर ले, अउ तहूँ उतर दे टूरी। ए पुलिस वाले अंकल, मोर नाम टूरी नो हे, रानी हे, रानी। अउ प्यार से मोला मोर बॉयफ्रेंड हा बाबू कथे, बाबू। अबे साला, कतका पढ़थस तैं रे? कॉलेज करथंव सर, ये दे शिवरीनारायण के मेला घूमे जात हन। त साले गधा, कॉलेज करथस तेमा तोला स्त्रीलिंग अउ पुल्लिंग म अंतर पता नहीं हे। टूरी ला बाबू कथस गधा, ए टूरी ह तोर पापा हे चूतिया। साला बाबू का एक शौक लागत त हमन ला कना। चल कई बाबू हमू मन ला एक घा। कैसे रे अच्छू बच्चू, मैं ठीक कहत हंव ना? हाँ? हेलमेट कहाँ हे बे तोर? साला बिना हेलमेट के गाड़ी चलाथस, चल चालान भर एती। काय के हेलमेट सर? चांद मा लगाए वाला हेलमेट। साला गधा, गाड़ी चलाथस त पता नहीं हे। काय के हेलमेट कहथस? साले होशियार बनत हस हमन के सामने। शायद तुमन जानत नहीं हा। मोर बॉयफ्रेंड हा ए एरिया के बहुत बड़े गुंडा ए। हमन करा तुमन चालान लिहा ना, त अतका गोली चली तुमन के ऊपर, अतका गोली चली के गोली के छर्रा ला बेच बेच के तुमन अमीर बन जाहा। हाँ? ओतके कन तुमन करा बंदूक के गोली हे ना, त चला जल्दी फटाक से 2000 के चालान भरा अउ निकला ए करा ले। अउ अगर चालान भरे बर पैसा नहीं हे ना, त तुमन के स्कूटर ला ई जगह छोड़ा अउ पैदल जावा ए जगह ले। अबे ये तुमन ला जीना खाना हे कि नहीं? साले हमन के चिंता तैं मत कर, हमन जीबो खाबो हन नहीं तेला। अपन आप ला देख, अउ मार नहीं खाना हे ना, त एकर जल्दी स्कूटर ला छोड़ा अउ भागा ए करा ले। अभी तो हमन जात हन, लेकिन बहुत ही जल्दी आबो तुमन ला सबक सिखाए। हाँ, हाँ, चला कल्टी मारा ए करा ले। कृष्णा कवर्धा से। मुकेश विभार जामली से। भागीरथी हिरवानी रायपुर। सुदीक्षा सहारे। संतोष, चंद्रकला, नेहा, चंदन, भेरी नागपुर से। यश, पार्थिव, भावेश, राधिका यादव भिलाई। भुवन रखिया। सतीश चंदेल लोरमी। आजू धमालपुर। ऋतिक रिसदा। भैया जयकन अंगाखर से। अरुण साहू भिलाई, रंजीत चेलक चकरबार से। खेमू तोमिन, लालिमा साहू नरियारा से। राजू यादव जामपाली। गुड्डा दिवार, सूरज कश्यप। संगी हो, बाकी जेमन के बचे हे, ओमन के नाम मैं अगला वीडियो में लिहां। अउ जेमन मोर व्हाट्सएप ग्रुप से जुड़ना चाहत हा, तेकर लिए लिंक कमेंट बॉक्स में हे, जावा जुड़ जावा मोर संग में।